अभनपुर आरंग में भी आज त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहला चरण में मतदान की प्रक्रिया संपन्न होइस हे। जिला निर्वाचन कार्यालय से जानकारी मिले के मुताबिक आरंग में करीबन 26 प्रतिशत मतदान होए हे, जेमा कि महिला मतदान के प्रतिशत 26.32 हवय, वहीं पुरुष मतदान के प्रतिशत 25.60 हवय। अभनपुर में महिला मतदाता मन के प्रतिशत 33.02 रहिस हे, उहें पुरुष मतदान के प्रतिशत 19 प्रतिशत रहिस हे। अभी तक रायपुर जिला में 28.02 प्रतिशत मतदान की खबर मिले हे। वैसे जिला निर्वाचन कार्यालय के अधिकारी मन के कहना है कि शाम तक के अंतिम आंकड़ा जारी करे जा सकत हे। उहें दूसर कोति विधायक पुन्नूलाल मोहले अपन गृह ग्राम दशरंगपुर में आज मतदान करिन। एमा स्थानीय लोगन मन भी पूरा उत्साह के साथ में मतदान प्रक्रिया में शामिल होइन। मुंगेली के विधायक पुन्नूलाल मोहले के कहना रहिस हे कि नगरीय निकाय के बाद पंचायत चुनाव में भी भाजपा ला भारी सफलता मिलना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।